मैं आप मन ला लेके आए हूँ श्याम टाकीज रायपुर। कब से देख रहे हैं छत्तीसगढ़ी फिल्म? आज पहली बार है। चलो, कम से कम फर्स्ट टाइम आए, तो फर्स्ट टाइम कैसा था एक्सपीरियंस आपका? अच्छा था। चलो ठीक है, कैसा लगा फिल्म? कहानी बहुत अच्छा है। छत्तीसगढ़ी फिल्म कब से देख रहे हैं? कब से देख रहा हूँ? अभी बहुत पहले से। बहुत पहले से। कैसा लगता है स्वाद? स्वाद ये वाले में अच्छा है। ये वाले में अच्छा है। बीजीएम भी अच्छा है भाई। कुछ बाकी दो कहानी से भी नहीं, कहानी से भी हट के है। अच्छा। और मनोरंजक है पूरा। चलो ठीक, धन्यवाद सर। नमस्ते। नमस्ते। कहाँ से आए हैं? हम लोग रमनपुरी। कैसा था आप लोगों का संडे आज? बहुत अच्छा गया। अच्छा, का तैं मोला मोहनी मार दिए फिल्म काफ़ी चर्चा में है, आप लोगों को किसने बताया? हम सुने इसलिए आए हैं, इसलिए आए हैं, पोस्टर देख के कि अजी, आप लोगों का संडे कैसे गया? दीदी, थोड़ा पास में आओ ना। आप लोगों का संडे कैसे गया? बढ़िया गया। कैसा था फिल्म का एवरेज? बढ़िया लगा, अब इंतजार है 2 का। अच्छा, पार्ट 2 भी? हाँ। भैया, आपके चेहरे का हंसी बता रहा है, पैसा वसूल हो गया। एक नंबर। कैसा था आपका संडे? एक नंबर, का बताऊं। अच्छा, अब फिल्म देखने के बाद क्या इरादा है? एक आध मोहनी देवा देते होगा। मोहनी? भाई, मोहनी मिलथे, लेकिन एक जगह हवे, मैं नाव ला नहीं बताओं, लेकिन बता दे, हाँ। जाबे? अउ काकर ऊपर छींचबे जी? अपन माल ऊपर। ए दादा रे। कहाँ ले आ रहे गा? अभनपुर ले भाई। अउ का साग खा रहे? मैं खा रहे हूँ सेमी बरी आलू। सेमी बरी आलू, रखिया बरी? नहीं, नहीं भाई। सोयाबीन? अदौरी। अदौरी बरी? हाँ। हाँ, ओ हर तो दूध भात ए। का तैं मोला मोहनी मार दिए रे, छत्तीसगढ़ के नवा हॉरर फिल्म है भैया। कैसे लगथे छत्तीसगढ़ी फिल्म? बहुत अच्छा लागिस भाई, 100 ह 200 छुटा गे। 100 ह 200 छुटा गे? हाँ, 200 भी लेतिस तब बुरा नहीं है। अच्छा। हाँ, बन परे तीन बने लागिस। अच्छा, का फिल्म ला देखे के बाद अउ आने मन ला सजेस्ट करबे? हाँ, हाँ, देखे भाई, पूरा छत्तीसगढ़िया देखे। अच्छा। समझे काकरो मोहनी माया के जो पूरा बने है ना पिक्चर ना, हाँ। ओकर शीर्षक ना समझे, अउ एकर पार्ट 2 ना बिल्कुल देखे बर आए। हाँ, अउ आबो भविष्य में, अउ मिलबो आपसे। जी, जी, हेलमेट वाले भैया, जय राम। कैसे हो सर? बहुत अच्छा। अच्छा, क्या सब्जी खाए आज? आज खाए हन, हमर घर बने रहिस हे लाखड़ी भाजी। लखई भाजी? हाँ। अच्छा, वो हा तो दूध भात ए। हाँ। का तैं मोला मोहनी मार दिए देख के निकलत हो सर, मोहनी दवाई के बारे में बहुत कुछ सुने हो हाँ, हाँ। छत्तीसगढ़ में। अगर रियल में आप मन ला मोहनी दवाई मिल जाही तो आप मन का करबे? नहीं लागे भाई, वो सब अपन मेहनत से जो भी कमाना है, खाना है, कर लेबो। अच्छा। हाँ, शादी हो गया क्या सर? हाँ, नहीं हुआ भाई, नहीं हुआ। अच्छा, अभी नहीं हुआ है? हाँ। अच्छा, छॉलीवुड इंडस्ट्री छत्तीसगढ़ी फिल्म कब से देखत हो? अब मैं 12वीं के बाद से मान के चल, 2018 से समझो। अच्छा। स्वाद कैसे है? बढ़िया है, बढ़िया है। अभी पिक्चर ठीक लगिस हे। नाम बड़े दर्शन छोटे रहते, लेकिन ये नाम छोटे हैं लेकिन दर्शन बढ़िया है। लव स्टोरी थोड़ी ना है ज़्यादा? नहीं, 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 बहुत अच्छा है भाई। ना के बराबर अलग है। अलग है, मतलब अन्य पिक्चर से हट के है, बहुत अच्छा है। चलो, धन्यवाद बाबा। जय राम। जय जय श्री राम। एती देख ना गा। हाँ, बहुत अच्छी पिक्चर लगी। राम ना पूछन तो देगा। हाँ, का? का साग खाए रहे? मैं करमता भाजी और चना। अच्छा, वो हा तो दूध भात ए। दूध भात ए, एक दांत ही टूटे। का तैं मोला मोहनी मार दिए रे। हाँ, हाँ। छत्तीसगढ़ मा मोहनी तो चलत हे। हाँ। अगर आप मन ला रियल में मोहनी मिल जाही तो आप मन काय करहू? मैं आत्महत्या करूँ, पार्ट 2 बना दिए हो। दादा रे, पार्ट 2? हाँ, फिर खर्चा लगी मोला, पूरा खर्चा मोर होथे। हाँ। वो टोनी ला देखत हूँ, ओला देखत हूँ। अच्छा, फिल्म के ऑन एवरेज किसे रहिस सर? मस्त रहिस सर। आप मन के सुपर संडे गिस? हाँ, सुपर संडे गइस, वो भी मतलब फर्स्ट संडे है ना? हाँ, हाँ। महीना के। हाँ। भैया, जय राम। जय राम भाई। कैसे हस गा? ठीक हो भाई। का साग खा रहे? ऐसे तो आलू, अच्छा खा रहे हो? आलू बड़ी। फिल्म के मनोदशा दिशा का बोलथे गा? बोलो दिशा ठीक है ना भैया? ठीक है, परिवार के साथ देखे के लायक हे? हाँ। अच्छा, ए दे दाई ह मुस्कुरात आत हे। दाई, जय जोहार। कहाँ ले आ रहे हो? रामनगर। रामनगर। दीदी, नमस्ते। नमस्ते भाई। कहाँ से आए थे? बिरगांव से। एक छोटे से सवाल हे, छत्तीसगढ़ी छॉलीवुड इंडस्ट्री मा 2 साल हो गए, भारी पिक्चर बनत हे, आप मन अभी तक कै ठन पिक्चर देखे हव? ओकर ले पहली मैं आप मन के छोटे से डाउट ला क्लियर करना चाहूँ। जैसे कि आप मन जानत हव, छत्तीसगढ़ी छॉलीवुड फिल्म इंडस्ट्री में नया नया कलाकार मन आत हे, जे मन के कतको झन मन के फैन फॉलोइंग नहीं है, कतको झन मन के फैन फॉलोइंग हे तो पिक्चर में दम नहीं हे, ऐसे तो हमन ला सुने बर मिलत हे। लेकिन एक ठन एमा लर्निंग पॉइंट हे संगवारी हो, नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर जे मन सिनेमा हॉल में नवा नवा चेहरा म पैसा लगाथे, ओमन ला सीखना चाहिए। ज़्यादा सिनेमा हॉल में फिल्म ला रिलीज ना करना चाहिए, एकर से पैसा बचथे। जैसे कि आप मन मान लेवा, नया चेहरा ला हायर करत हव, नया चेहरा ला कोनो जानते नहीं है, और आज के ज़माना में सोशल मीडिया के ज़माना है, हर कोई, कोई ना कोई इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब से जुड़े हुए है, जेकर आप मन ला थोड़ा बहुत फैन फॉलोइंग देखे बर मिल जाथे। तो फिल्म के दशा दिशा यही बोलथे। आज 2025 में हमन जो ट्रेंड के ज़माना में हन, तो स्मार्टफोन के जरिए से अपन पहचान बनावव, ओकर बाद बड़े पर्दा में आप मन फिल्म ला लगावव। अब सवाल मैं आप मन के ऊपर छोड़थव, आप मन नवा चेहरा ला देख के फिल्म देखे आथव कि ओमन के कलाकारी ला देख के फिल्म देखे आथव कि पुराना कलाकार मन, जे मन ला आप मन जानथव, ओकरो फिल्म म भैया हो, आज के डेट म 50 से 100 आदमी लाना सिनेमा हॉल में मुश्किल हो गए हे। आप मन मोला कमेंट करके जरूर बताओ, आप मन का राय रखथव।